अवधि लोक मीमांसा चैनल के सभी श्रोता बंधुओं को अजय तिवारी एवं पूरी पार्टी का प्रणाम स्वीकार हो। परम आदरणीय इस चैनल के निर्देशक परम आदरणीय हमारे गुरुजी श्री मोहनलाल यादव जी, आपको बहुत बहुत प्रणाम है और हमारे अग्रज हैं हर तरह से। एक देवी गीत इस चैनल से हम अपनी पूरी पार्टी के साथ पेश कर रहे हैं, जो भी त्रुटि हो आप सब क्षमा कीजिएगा। अरे घिया ना के दिए ना, बेटा मां से कह रहा है कि घिया ना के दिए ना, अरे मंदिरवा मगर बे हम मगनवा मगबे ना, हम मगनवा मगबे ना। अरे छुई छुई मैया के चरणवा हम मगनवा मगबे ना, छुई छुई मैया के चरणवा अरे पंगुल का चरणवा दिहलू गूंगे का बनवा मैया, गूंगे का बनवा मैया, हम मंगनवा मगबे ना, हम मंगनवा मगबे ना। अरे दिहलू अनहरा के नयनवा हम मंगनवा मगबे ना, अनहरा अरे कोई या के ताया दिहलू दुल्हनता खजनवा मैया, खजनवा खजनवा मैया, हम मंगनवा मगबे ना, हम मंगनवा मगबे ना। के नयनवा हम मंगनवा मगबे मीठी तुलसी कालिदास मूरख मनवा, कालिदास मूरख मनवा, हम मंगनवा मगबे ना, हम मंगनवा मगबे ना। दिहली ग्रंथन के रचनवा हम मंगनवा मगबे ना।
हम मदनवा मदना पैदल बाजे बात मदनवा मदनवा पैदल बाजे बात मदनवा मदनवा मदना हम मदनवा मदना हम मदनवा मदना करिया करनवा मदनवा मदना भैया करनवा